नेवाः सभ्यता, नेवाः संस्कार व संस्कृति, अले प्राचीन कलाकृतिया छगू खुल्ला म्युजियम खः किपू देय्। हिन्दू व बौद्ध निगुलिं धर्मया आस्थाया केन्द्रबिन्दु किपू देय्। ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षिक व राजनैतिक कथं नं अतिकं महत्वं जाःगु थाय् किपू देय्। ज्वजलपा, जि ज्याझ्वः न्ह्याकामि मिना बज्राचार्य। नेपाः च्यानल टेलिभिजनया निंतिं किपू नगरपालिकाया न्ह्यब्वया किपू म्हसीका ज्याझ्वलय् छितः लसकुस यानाच्वना। थनिंनिसें नेपाः च्यानल टेलिभिजनय् बाछि छक्वः शुक्रबार 8 बजे थुगु ज्याझ्वः प्रसारण जुइ। ज्याझ्वः स्वयाः किपू देय्‌या म्हसीकादिसँ। बाघ भैरवं रक्षा यानाच्वंगु थुगु किपू देय्‌या म्हसीका लिसें किपू नगरपालिकां यानाच्वंगु थीथी गतिविधिया बारे छितः जानकारी बीगु जुइ थुगु ज्याझ्वःपाखें। झासँ आः दकलय् न्हापां किपूया बारे छकः नि सीके। किपू देय् छगू अतिकं महत्वं जाःगु ऐतिहासिक, धार्मिक, आर्थिक, सामाजिक व राजनैतिक लिसें सत्तिक स्वानाच्वंगु थाय् खः। थ्व थाय् न्हापांनिसें नेवाःतय्‌गु बस्ती दुगु थाय् खःसा किपूयात नेवाः संस्कार व संस्कृतिया छगू खुल्ला म्युजियमया रूपय् नं कयातःगु दु। ऐतिहासिक, राजनैतिक व सांस्कृतिक रूपय् प्रख्यात जुयाच्वंगु किपू छगू छाःगु ल्वहंया डाँडा खः। थ्व ल्वहंया डाँडाया भाग जूगुलिं भतिचा च्वय् लाः। च्वय् ल्वहंया दथुइया भूभाग भतिचा तब्या जूगुलिं देगः व विहारत थुगु भागय् दु। थनया उमा महेश्वरया देगः 1414 मिटर हाइटय् दु धाःसा दथुइ लाक्क बाघ भैरव द्यः व अथे हे बौद्ध विहार कथं चिलंचू विहार दु। हिन्दू व बौद्ध धर्म निगुलिं मानय् याइपिं दुगु किपुली नादंगु बाघ भैरव आजु देगलं पूर्व व पश्चिम भागयात स्वानाच्वंगु दु। किपूया प्रचलित सांस्कृतिक ज्याखँत अनिवार्य रूपं थ्व हे देगलय् जुइगु खः। थीथी हिन्दू व बौद्ध देगः व द्यःपिनिगु मूर्ति व पुखू आदिया मनोरम व मनमोहक दृश्यं आपालं आन्तरिक व बाह्य पर्यटकतय्‌त किपू देशं आकर्षित यानाच्वंगु दु। किपूया स्थापना गुबलय् जुल, अले किपू वा कीर्तिपुर थ्व थाय्‌या नां गुकथं जूवन? थन मानव बस्तीया विकास गुबलय्‌निसें जुल धइगु खँयात दुवाला स्वयेबलय् न्हापा स्वनिगः छगू लखं जायाच्वंगु तःधंगु पुखू खः धाइ। लिपा महाचीनं महामञ्जुश्री बिज्यानाः थःगु खड्गं च्वबाया डाँडा पालाः लः पिछ्वसेंलि स्वनिगलय् मानव बस्ती दुगु खँ वंशावली न्ह्यथनातःगु दु। देवमाला वंशावली कथं स्वनिगःया लः पिछ्वये धुंकाः ग्वाःत किपूया डाँडाय् च्वनेत वंगु खँ न्ह्यथनातःगु दु धाःसा किपुली लिच्छवि काल स्वयाः नं न्ह्यः हे मानव बस्तीया विकास जूगु नं अनुमान यानातःगु दु। किपूया स्थापना थुबलय् हे जुल धइगु तथ्य प्रमाण लुइके मफुसां किपू गोपाल कालय् मानव बस्ती दुगु धइगु खँ अनुमान यानातःगु दु। छाय्‌धाःसा छगू वंशावली कथं प्राचीन कालय् छम्ह ग्वाः अर्थात् सा च्वइपिं सा जवाःया कपिला नांयाम्ह सां सा च्वः वनीबलय् न्ह्याबलें छगू चाद्वय् वनाः दुरु हाय्‌कः वनीगु जुयाच्वन। थ्व खँ सीकाः छन्हु उगु चाद्वं हुयाः स्वःबलय् पशुपतिनाथया ज्योतिर्लिङ्ग लुयावःगु व उकिया लसताय् जुजु सदाशिवं सा याःगु कृति स्वरूप थ्व थाय्‌या नां कीर्तिपुर धकाः तःगु धइगु खँ उल्लेख यानातःगु दु। थुकिया प्रमाण स्वरूप आः नं किपुली छगू नेवाःतय्‌गु जात ग्वाः अर्थात् ग्वाला जातया नेवाःत दनि धाःसा ग्वाःत हे स्वनिगलय् दकलय् न्हापां शासन याःपिं शासक कथं नं कयातःगु दु। अथे हे थन किपुली ग्वाः ननी, ग्वाः छेँ व ग्वाः पुखू धइगु आःतक नं दु धाःसा च्वबाया डाँडाय् दुगु छगू थाय्‌यात ग्वाः दीप धायेगु यानातःगु दु। थुकथं किपुली मानव बस्ती विकासया बारे देवमाला वंशावली कथं स्वनिगःया लः पिछ्वये धुंकाः ग्वाःत किपूया डाँडाय् च्वनेत वंगु खँ न्ह्यथनातःगु दु। मेगु खँ, जुजु सदाशिवदेवं विक्रम सम्वत 907 दँ सः येँया दक्षिण पश्चिमय् दुगु छगू पर्वतय् किपू देय्‌या स्थापना यात धइगु न्ह्यथनातःगु सी दु। थथे हे मेगु देवमाला वंशावलीइ नं सदाशिव देव जुजुं किपू देय्‌या स्थापना याःगु खः धकाः च्वयातःगु दु। अथे मध्यकालया जुजु शिवदेवं विक्रम सम्वत 1155 दँपाखे किपूया स्थापना याःगु धइगु खँ वंशावलीकारतय्‌सं न्ह्यथनातःगु दु। किपूयात जनभाषा अर्थात् नेपाल भाषां गुँ देय् धकाः नं धायेगु याःसा संस्कृत भाषां पद्मकाष्ठगिरि धकाः धाइ। गुँ देय्, कीर्तिपुर व पद्मकाष्ठगिरि धइगु नां थीथी इलय् छ्यलातःगु खँत थीथी अभिलेखय् न्ह्यथनातःगु दु। थुकथं गुँ देय् किपूया पुलांगु नां कथं कयातःसां लिपा थ्व किपू देय्‌या हे नां मखुसे बाघभैरव देगः लागाया जक नां जूगु खँ नं गन गन च्वयातःगु खने दु। गुँ देय्‌या अर्थ वन जंगलयागु देश खः। अथे हे किपूयात महत्त्वपूर्ण शक्तिपीठया केन्द्रया रूपय् नं कायेगु याः। स्वनिगःयात प्यम्ह गणेश, प्यम्ह नारायण द्यः व च्याम्ह भैरवं रक्षा यानातःगु दु धाइ। व हे च्याम्ह भैरव मध्ये छम्ह भैरव किपूया बाघ भैरव खः। बाघ भैरवयात व्याघ्रेश्वर व आजुद्यः वा मूद्यः कथं मानय् यानाः किपूमितय्‌सं पुजा याना वयाच्वंगु दु। बाघ भैरव देगःया न्ह्यःने दुगु मूर्तित व बःखुइ दुगु मूर्तितय्‌गु संरचना स्वयेबलय् थुपिं नेपाःया प्रारम्भिक कालया मूर्ति जूगु अनुमान याये फु। किपूया बस्ती विकासया नापनापं थन धार्मिक रूपं सुरक्षाया निंतिं भैरव, मातृका व गणेशया मूर्ति व देगः दय्‌काः पुज्याना वयाच्वंगु दु। अथे हे स्वनिगःया छगू नांजाःगु न्हय्‌गां जात्रा धकाः किपूलिसें बोसिगां, पांगा, सतुंगः, नःगां, मछेगां व ल्वहंखाय् तःजिक जात्रा न्यायेकेगु परम्परा दु। थुगु जात्रायात न्हय्‌गांया बखुंमदः जात्रा नं धायेगु याः। अथे हे किपूया इन्द्रायणी द्यःया जात्रायात दकलय् तःधंगु व महत्वं जाःगु जात्रा कथं कयातःगु दु। नेपालय् गुलि नं राजनीतिक ह्यूपाः वल, उकी किपूया भूमिका महत्वपूर्ण जूगु खँ इतिहासं क्यनाच्वंगु सकसिनं स्यू। थुकिया दसु कथं गोर्खाया जुजु पृथ्वीनारायण शाहं येँ, यल व ख्वपय् शासन यानाच्वंपिं मल्ल जुजुपिनिगु समृद्धि व वैभव खनाः मिखा तःगु खः। उकिं पृथ्वीनारायण शाह स्वनिगःया मल्ल जुजुपिं लिसे युद्ध यानाः गोर्खा राज्ययात विस्तार याना यंकूगु खःसा किपू छगूयात धाःसा स्वक्वः तक युद्ध यानाः तकं त्याके मफुत। उलि जक मखु, किपुली जूगु युद्धया झ्वलय् पृथ्वीनारायण शाहया किजा सूरप्रताप शाहया मिखा तज्याःगु खःसा आपालं गोर्खा सैनिकत, भाइ भारदारतय्‌गु ज्यान वंगु खः। थुगु युद्धय् पृथ्वीनारायण शाहया आपालं ल्वाभःत नं किपूमितय्‌सं लाकल धाइ। थ्व हे तमं किपू देय् त्याके धुंकाः थनया जनतातय्‌गु न्हाय् व न्हाय्‌पं ध्यनाः सजाँय ब्यूगु धाइ। उबलय् ध्यंगु किपूमितय्‌गु न्हाय् व न्हाय्‌पं जक 12गू धारणी दु धाइ। पृथ्वीनारायण शाहलिसेया युद्धय् आपालं किपूया योद्धातय्‌सं वीरगति प्राप्त याःबलय् किपूया म्ह्याय्‌मचा वीराङ्गना कीर्तिलक्ष्मी मिजंया भेषय् युद्ध यानाः थःगु साहस व बहादुरी क्यंगु खँ नं थन न्ह्यथने बहःजू। न्ह्याथे यानाः नं पृथ्वीनारायण शाहं किपू त्याके मफुसेंलि किपू छचाःखेरं नाकाबन्दी यानाबिल। अज्जं किपूमित छतिं हारे मचासे युद्ध न्ह्याकाः तुं च्वन। थुगु इलय् किपूमितय्‌सं थःपिं द्यां मलायेमा धकाः जमिन तलय् नसात्वँसायात म्हालासाला यानाः भण्डारण यानातःगु धइगु खँ न्यनेबलय् छगू देशया बाखंला धइथें नं ताये फु। उगु इलय् वाउँचायात जमिन तलय् सुचुकातःगु छुं ई लिपा पाउँक साक्क बास वयाः नया स्वःबलय् तसकं साःगुलिं लिपा उकियात हे गुन्द्रुक धकाः नयेगु चलन जूगु धाइ। थुकथं गुन्द्रुक दकलय् न्हापां उत्पत्ति जूगु थाय्‌कथं किपूयात नालातःगु दु। शाहकालय् जक मखु, नेपाःया हरेक राजनैतिक ह्यूपाः हयेगुलिइ किपूया भूमिका दु। गथे कि 60 सालनिसें 46-47 साल, 62-63 सालया राजनैतिक ह्यूपाःलिसें थौंकन्हय् जुयाच्वंगु राजनैतिक आन्दोलनय् नं सक्रिय रूपं ब्वति कयाच्वंगु दु। नेपाःया मल्लकाल, पञ्चायतकाल, प्रजातन्त्र, लोकतन्त्र व गणतन्त्र हयेगुलिइ किपूमितय्सं आपालं महत्त्वपूर्ण भूमिका म्हितूगु खने दु। थौंकन्हय् थुगु थाय् धार्मिक, सांस्कृतिक, राजनैतिक जक मखु, थन आपालं कलाकार, साहित्यकार, पत्रकार, संगीतकार व म्ये हालामिपिं जन्मे जूगु दु। थज्याःगु प्राकृतिक सुन्दरतां जाःगु किपुली आपालं आन्तरिक व बाह्य पर्यटकत आकर्षित जुयाच्वंगु दु। उकिं थनया सांस्कृतिक व ऐतिहासिक महत्वं जाःगु प्राचीन कलाकृतिया अनुपम संरचनात थनया देगः, फल्चा, ल्वहंहिति, तुं, पुखू, दबू, लाय्कू लगायतया सम्पदातय्त संरक्षण व संवर्धन यानाः म्वाकातये माःगु आवश्यकतायात ध्यानय् तयाः किपू नगरपालिकां थन थीथी थासय् सडक विस्तार लिसें व्यवस्थापन यायेगु ज्या बांलाक यानाच्वंगु खने दु। अथे ऐतिहासिक तथा सांस्कृतिक सम्पदायात मालासला यानाच्वंगु नं दु। उकिया दसु क्वाच्वः अथे धइगु उमामहेश्वर देगलय् आकर्षक जुइक मत तयेगु ज्या नं सम्पन्न जूगु दु। अथे ऐतिहासिक पुखू देपुखुली पुनर्निर्माण यायेगु ज्या जूगु दु। थुकथं किपू नगरपालिकां भौतिक निर्माणया ज्या लिसें भाषा, कला व साहित्य नं महत्त्वपूर्ण ज्या याःगु दु। थुगुसी जक सरकारी स्तरं हे नेपाल भाषाया चिहा संकिपा धेधेबला कासालिसें छधाः प्याखं न्ह्यब्वयेगु ज्याझ्वःया ग्वसाः ग्वयाः किपू नगरपालिकां कला क्षेत्रय् ज्या यानाच्वंपिन्त हःपाः व तिबः बीगु ज्या याःगु खँ नं थन न्ह्यथने बहःजू। किपूया बचाहाकःगु थ्व रिपोर्ट स्वये धुंकाः अवश्य नं छिं किपूया बारे सिल हे जुइ। आः स्वयादिसँ किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनपाखें भिन्तुना सन्देश। ज्वजलपा। किपू नगरपालिकापाखें थ्व नेपाः च्यानल स्याटेलाइट टेलिभिजन मार्फत बाःछि छकः थ्व किपू म्हसीका कार्यक्रम सुरु झीसं यायेत्यनागु दु। थ्व छिकपिं सकसितं स्वयादीत जिं चाहिँ किपू नगरपालिकापाखें छिकपिन्त जिं इनाप यानाच्वना। थ्व किपू म्हसीका ज्याझ्वः दय्केगु मुख्य उद्देश्य छु खः? झीगु किपू नगरपालिकां यानादीगु थ्व उद्देश्य छु खः? विशेष यानाः थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धइगु झी किपू नगरपालिकापाखें थ्व किपू नगरपालिका दुने याना वयाच्वनागु थीथी भौतिक पूर्वाधार विकास नापनापं सामाजिक क्षेत्रय् याना वयाच्वनागु अथवा चाहिँ मेगु थन थीथी ज्याझ्वःत नापनापं तुं झीथाय् च्वंपिं तसकं चाहिँ हनेबहःपिं, थुगु थाय्‌या चाहिँ समाजसेवीत, राजनीतिज्ञत, व थें तुं चाहिँ मेमेपिं हनेबहःपिन्त चाहिँ छगू परिचय बीगु कथं चाहिँ थ्व कार्यक्रम झीसं न्ह्यज्याके त्यनागु जुल। छगू खँ ला थुकिं चाहिँ किपू नगरपालिकापाखें छु वडाय्, छु त्वालय्, गुगु कथं चाहिँ विकास निर्माणया ज्या न्ह्यानाच्वन धइगु नं जुइ। व थें तुं चाहिँ झीथाय् थीथी क्लबत दु, थीथी मिसा पुचःत दु, थीथी मेगु सहकारीत दु, इमिसं नं चाहिँ छु छु यात धइगु फसिं फक्व झीसं थ्व कार्यक्रम मार्फत चाहिँ थ्व किपू दुने जक मखु कि थ्व चाहिँ हलिमय् च्वंपिं झी मनूतय्‌त, किपूप्रति चाहिँ भचा चासो तइपिं मनूतय्‌त झीसं चाहिँ किपूया बारे इलय् ब्यलय् चाहिँ अपडेट यायेगु ज्या चाहिँ थुके बांलाक याइ थें च्वं। व थें तुं चाहिँ झीगु थ्व किपुली दुगु चाहिँ विभिन्न सांस्कृतिक धरोहरतय्‌त चाहिँ छगू डिजिटल प्रविधि मार्फत झीसं चाहिँ विश्वय् न्यंक च्वंपिं पर्यटकतय्‌त, सम्भावित पर्यटकतय्‌त झीगु सन्देश नं थुके चाहिँ यंकेगु ज्या जुइ। थुकिं विशेष यानाः व जिं न्हाचः धायेन किपू नगरपालिकापाखें जुयाच्वंगु चाहिँ थीथी गतिविधि जुल। व थें तुं थन चाहिँ प्रदेश सरकार दु, प्रदेश सरकारपाखें जुयाच्वंगु गतिविधि, व थें तुं चाहिँ संघीय सरकारपाखें गतिविधि जुयाच्वंगु व थीथी चाहिँ झीथाय् वयाच्वंगु छगू चाहिँ क्लाइमेट चेन्जया बारे जुइफु, थनया चाहिँ विभिन्न सांस्कृतिक सम्पदा संरक्षणया विषयलय् जुइफु, झीगु जात्रा पर्वया विषयलय् जुइफु, अथवा किपू सम्बन्धी छुं नं चाहिँ अमुक चाहिँ विषयवस्तुत वल धकाः धाल धाःसा थुइत चाहिँ थ्व मार्फत झीसं चाहिँ प्रचार प्रसार यायेगु झीगु चाहिँ मू आजु खः। थ्व विशेष यानाः थ्व युवातय्त झीसं चाहिँ थ्व छगू चाहिँ युवातय्त चाहिँ थौंकन्हय् चाहिँ छु दु धकाः धायेबलय् भतिचा +2 पास जुइवं तुं चाहिँ विदेश वनी, विदेशय् वनाः चाहिँ थःगु किसिमं चाहिँ ज्या यायेगु अथवा चाहिँ अन ब्वनीगु नामय् चाहिँ वनेगु दु। उइत चाहिँ छगू कथं झीसं चाहिँ इलय् चाहिँ रोके याये मखुत धकाः धाल धाःसा झीगु किपू देय् जक मखु, झीगु नेपाः देय् नं छन्हु वयाः चाहिँ छगू कथं चाहिँ ज्याथ जिथुपिं जक च्वनीगु छगू स्थिति चाहिँ जू वये फु। थ्व जूगु कारणं यानाः विशेष यानाः इमित चाहिँ युवातय्त झीसं चाहिँ सीप स्यनेगु, सीप स्यनाः चाहिँ सीप लिसे चाहिँ इमित थःपिं उद्यम जुल धकाः धाल धाःसा इमित चाहिँ माःगु कथं झीसं चाहिँ ऋणय् सहुलियत दरया चाहिँ ऋण चाहिँ व्यवस्थापन यायेगु नाप थीथी ज्या यायेगु व इमिके दुगु, युवातय्के दुगु छु चाहिँ छगू स्किल खः, व स्किलयात प्रयोग यायेगु कथं झीसं चाहिँ थीथी चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेगु नं झीसं चाहिँ योजना चाहिँ तयार यानाच्वनागु दु। व थें तुं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ मेयर खेलकुद कार्यक्रम अन्तर्गत विशेष यानाः युथतय्त लक्षित यानाः झीसं न्यागू न्यागू चाहिँ खेलतय्त चाहिँ नियमित रूपमा झीसं चाहिँ प्रशिक्षण कार्यक्रम नं याना वयाच्वनागु दु। स्वाभाविक रूपं किपू धकाः धायेबलय् छगू ऐतिहासिक व चाहिँ सांस्कृतिक शहर खः। व झीगु थ्व पुलांगु बस्ती गथे कि झीगु किपू दु, चोभाः दु, पांगा दु, नगां दु, झीगु चाहिँ क्वाहार दु। व चाहिँ तसकं चाहिँ पुलांगु चाहिँ ऐतिहासिक बस्तीत जुल। थ्व बाहेक नं थौंकन्हय् चाहिँ न्हू न्हू चाहिँ बस्तीत तसकं चाहिँ अव्यवस्थित रूपमा चाहिँ थन बस्ती चाहिँ विकास जुया वयाच्वंगु दु। थ्व निगू अव्यवस्थित गु बसोबास खः, उइत चाहिँ व्यवस्थित यायेगु चाहिँ छगू चाहिँ चुनौती जुयाच्वंगु दु धकाः धाःसा झीगु गुपति चाहिँ पुलांगु सम्पदा बस्ती खः, व सम्पदा बस्तीत चाहिँ संरक्षण यायेगु मेगु चाहिँ चुनौती चाहिँ झीसं चाहिँ खना चाहिँ च्वंगु दु। नाप नापं चाहिँ थन चाहिँ न्हापांनिसें जुयाच्वंगु दु, लःया, त्वनेगु लःया समस्या जुल, ढलया समस्या जुल, लँया समस्या लगायत चाहिँ यक्व समस्यात दु। गु समस्यात झीसं चाहिँ छसिकथं चीकाः चाहिँ झीपिं चाहिँ न्ह्यःने वनाच्वनागु दु। थुइत चाहिँ छगू कथं चाहिँ क्यनेगुपति थ्व चाहिँ झीगु चाहिँ ज्याझ्वः चाहिँ न्ह्यःने चाहिँ यंकेत्यनागु खः। विशेष यानाः थ्व ज्याझ्वः चाहिँ झीसं चाहिँ सुरु यायेत्यनागु दु। थुइत चाहिँ स्वयादिसँ, थुके मचाः मचाःगु छुं जुल, दत छिकपिन्त लगे जुल धकाः धाःसा माःकथं चाहिँ माःगु इलय् छिकपिन्सं चाहिँ सल्लाह चाहिँ सुझाव बियादिसँ। वया अनुसारं चाहिँ झीगु ज्याझ्वः नं न्ह्याइ, नाप नापं झीगु किपू नगरपालिकां नं छिकपिनिगु हे चाहिँ सल्लाह सुझाव कथं चाहिँ न्ह्यःने वनेत अःपुइ धइगु जिं चाहिँ भलसा कयाच्वना। किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनया भिन्तुना सन्देश लिपा किपू नगरपालिकाय् जुयाच्वंगु थीथी गतिविधि छकः दुस्वये। किपुली महिला उद्यमशीलता सम्बन्धी दल व कुसन दय्केगु तालिम क्वचाःगु दु। थुगु तालिम किपू नगरपालिकाया ग्वाहालि श्री साठी नेपालं तालिमया ग्वसाः ग्वःगु खः। किपू नगरपालिकाया मिसापिन्त 15 न्हु तक दल व कुसन दय्केगु तालिम ब्यूगु खःसा थुगु तालिमया समापन ज्याझ्वः वंगु मंगलबार क्वचाल। किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनया मू पाहांसुइ जूगु ज्याझ्वलय् तालिम काःपिन्सं दय्कूगु कतांमरि, कुसन लिसें थीथी हलंज्वलं तयेगु नं ब्वज्या जूगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां महर्जनयात तालिमया झ्वलय् दय्कूगु हलंज्वलंत द्वहलप्पाकथं देछाःगु खःसा थज्याःगु तालिमं छेँय् ज्या मदयाः अथें च्वनाच्वंपिं मिसापिन्सं फुर्सदया इलय् तालिमय् स्यंगु दल व कुसन दय्काः मियाः आम्दानीया लँपु चाःगु धापू श्री साठी नेपालया दु। उगु समापन ज्याझ्वलय् किपू नगरपालिकाया उपमेयर सरस्वती खड्का, प्रमुख प्रशासकीय अधिकृत सीता परियार, लेखा प्रमुख मित्र प्रसाद घिमिरेपिनिगु नं ब्वति दुगु खः। उकिं हे थज्याःगु ज्यायात हःपाः व तिबः बीगु निंतिं किपू नगरपालिकां ग्वाहालि याना वयाच्वनागु खँ मू पाहां मेयर महर्जनं धयादिल। किपूया थीथी गतिविधि लिसे किपू म्हसीका ज्याझ्वः थन हे क्वचाय्काच्वना। बाछि लिपा किपूया थीथी गतिविधि लिसें किपूया म्हसीका ज्वनाः हाकनं छितः नापलाः वयेगु जुइ। थौंयात सुभाय्, जय मांभाय्।